और ये हरे फुटू पिहरी। और यहाँ पे देख सकत हो जबरदस्त है ये संगवारी हो, भिंभोरा पिहरी एकर सेती बोले जाथे, काबर कि सांप कस निकलथे संगवारी हो। तो भैया आप मन बताओ कैसे चलत हे? 200 रुपये पाव। 200 रुपये पाव। पाव। और किलो, किलो में? 800 रुपये। किलो 800 रुपया। बाबा, का नाम है पिहरी के? इसके पुटपुरा। पुटपुरा, पुटपुरा। हाँ। पुटपुरा पिहरी। तो ये कैसे टाइप के फूटथे अउ कहाँ से लेके आए हो आप मन? ये जंगल से। जंगल से। कते जंगल ले? वो मंगली तरफ से। मंगली तरफ ले? MP, MP. MP. Are दादा, तो तुमन कहाँ के हो? हम भिंभोरी के हैं। भिंभोरी? मंगली से। मंगली से तीर। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं अपन कवर्धा बाजार फिर से आप मन ला लेके आ चुके हूँ। और कवर्धा बाजार में आज मैं आप मन ला बहुत ही खास सब्जी दिखाने वाला हूँ संगवारी हो, जेन अपन छत्तीसगढ़ में बहुत ही ज्यादा फेमस रथे। तो चलो संगवारी हो, बने रहना आप मन हमर वीडियो के अंत तक। तो वीडियो ला शुरू करथन। तो संगवारी हो, चलो फिर लेके चलथन, आप मन ला वो सब्जी ला दिखाथन। संगवारी हो, आप मन देख सकत हो, जैसे कि आप मन ला मैं बताया कि आज मैं आ चुके हूँ अपन कवर्धा के नवीन बाजार। तो ये देख सकत हो, यही हरे हमर कवर्धा के नवीन बाजार और भारी मात्रा में यहाँ पे भीड़ बने हुए हैं और हर प्रकार के सब्जी आप मन ला हरा भरा दिखत होही संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो ये तरफ। और यहाँ पे देखो, दो झन छोटू हमर पीछू पीछू भी घूमत हवे और ये देख सकत हो, भीड़ भी बने हुए हैं पूरा। तो आप मन ला मैं वो खास सब्जी दिखाहूँ आज, तो चलो फिर बने रहना। और ये तरफ देख सकत हो पूरा सलादी सब्जी, यहाँ पे देख सकत हो ये सलाद वाले चीजें संगवारी, जैसे कि चुकंदर है, गाजर है, यहाँ पे देख सकत हो ककड़ी हरे और नींबू हरे। तो संगवारी हो, अइसने आप मन ला बढ़िया बढ़िया सब्जी हमर नवीन बाजार में मिलही। लेकिन वो का आज खास सब्जी हरे, जेला आज मैं आप मन ला दिखाए बर आए हरों। तो चलो फिर बने रहना। साल में एक बार आथे संगवारी हो और भारी महंगा रथे, तो समझ सकत हो आप मन वो कौन सा सब्जी हरे। और यहाँ पे देख सकत हो बहुत ज्यादा भीड़ बने हुए हैं। यहाँ देख सकत हो पेलम पेली रेलम रेली चलत हे संगवारी हो, काबर की भारी भीड़ हरे हमर कवर्धा के बाजार। यहाँ देख सकत हो आप मन ये तरफ। आप मन ला लेके चलथन हमन ह, वो सब्जी ला दिखाबो संगवारी हो। यहाँ पास देख सकत हो हमर कवर्धा के बाजार में आ चुके हवे। आप मन देख के पहचान सकत हो ये कौन सा सब्जी हरे, जेन ला आज मैं आप मन ला दिखाए बर आए हरों संगवारी हो। अपन कवर्धा के बाजार में पहुंच चुके हरे पिहरी। यहाँ पे देख सकत हो पिहरी, और बहुत ही जबरदस्त स्वादिष्ट टेस्टी बनथे संगवारी हो ये पिहरी हा। और अभी तो बहुत ही ज्यादा ये नया नया आए हुए हैं और आगे आही, लेकिन आज हमर कवर्धा में पहली बार हमन पिहरी सब्जी ला देखेन, तो आप मन ला भी दिखाथन संगवारी हो। तो देख सकत हो आप मन, ये हरे पिहरी, और एकर का रेट हरे और कहाँ से लाए हरे, अभी पूछबो भैया मन से। तो चलो फिर आप मन बने रहू। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे फुटू पिहरी, जेन ला भिंभोरा पिहरी भी बोलथन हमन छत्तीसगढ़ के मन। और ये हरे फुटू पिहरी, और यहाँ पे देख सकत हो जबरदस्त है ये संगवारी हो, भिंभोरा पिहरी एकर सेती बोले जाथे, काबर कि सांप कस निकलथे संगवारी हो। आप मन देख सकत हो एकर साइज ला, छोटे से सामने में मुंह रथे और लंबा लंबा एकर ये तरफ देख सकत हो आप मन। तो ये हरे भिंभोरा पिहरी, जेन ला फुटू पिहरी भी बोले जाथे। तो यहाँ पे देख सकत हो आप मन, बहुत ही भारी मात्रा में यहाँ पे लेके आए हरे भैया मन, और एकर रेट ला भी पूछथन। तो भैया, आप मन बताओ, कैसे चलत हे? 200 रुपये पाव। 200 रुपये पाव। पाव। और किलो, किलो में? 800 रुपये। किलो 800 रुपया। तो आप मन एक बार बताओ, एला कहाँ से लेके आए हरो आप मन? मलाजखंड। मलाजखंड। हाँ। तो आप मन खुदे तोड़ के लाए हो कि लेके लाए हो? लेके। लेके लाए हो। हाँ। बहुत बढ़िया। तो यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो, ये एकर तो अभी 800 रुपये किलो चलत हवे हमर कवर्धा बाजार में, और ये लेके आए हे मलाजखंड से, खरीद के लेके आए हरे। लेकिन आप मन देख सकत हो यहाँ पे बहुत ही जबरदस्त, और ये जो फूले के बाद ऐसे हो जाथे संगवारी हो, एकर साइज थोड़े से बड़े हो जाथे। यहाँ पे देख सकत हो आप मन, और एकर टेस्ट भी जबरदस्त रथे, बहुत ही बढ़िया स्वादिष्ट। और ये देख सकत हो साल में एक ही बार आथे संगवारी हो ये पिहरी हर, जेन ला बहुत ही स्वाद के साथ हमर छत्तीसगढ़ में खाथे। तो आप मन देख सकत हो ये शुद्ध हरे संगवारी हो, बनाए वाले उपजाए वाले नो है। जैसे कि घर में भी एकर खेती करे जाथे, लेकिन वो खेती के नो है, ये मौसम से पैदा हुए वाले आवे संगवारी हो। देख सकत हो आप मन, ये बारिश के मौसम में ही ये फुटू पिहरी ह उगथे। और यहाँ पे देख सकत हो लेके आए हुए हैं। तो यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो, पूरा बोरी भर के यहाँ पे लेके आए हुए हैं और बहुत ही ज्यादा मात्रा में यहाँ पे भीड़ भी बने हुए हैं। ये देख सकत हो, बहुत ही ज्यादा यहाँ पे देख सकत हो ग्राहक भी आत हवे, लेके जात हवे और रेट भी अभी महंगा हरे एखर संगवारी हो। ये देख सकत हो आप मन। संगवारी हो, ये पास आप मन ला मैं दूसरा वाले पीरी दिखाहूँ, जेन गोल गोल रथे संगवारी हो, अउ गरजना तिड़कना से बाहर निकलथे। अउ ये देख सकथो, लेके आए हरे ए मेरन। अउ कतेक रुपए किलो हे एखर, ओला भी बताहूँ। ये रमन मेडिकल के जस्ट सामने में संगवारी हो, नवीन बाजार जाए के अंदर ये देख सकथो, रोड में सामने में बैठे हरे ये भैया मन। तो चलो अभी पूछथन और ये पीरी के नाम भी पूछथन और ये कहाँ से लेके आए हे ओला भी पूछथन और कतेक रुपए किलो हे तेनो ला। संगवारी हो, आप मन ला तो भिंभोरा पीरी ला दिखाए हरव आगे मा, और यहाँ पे देख सकथो ये करिया करिया कौन सा वाले पीरी हरे। बाबा, का नाम है पीरी के? ये इसके पुटपुरा। पुटपुरा, पुटपुरा। हाँ। पुटपुरा पीरी। तो ये कैसे टाइप के फूटथे अउ कहाँ से लेके आए हो आप मन? ये जंगल से। जंगल से? कते जंगल ले? वो मंगली तरफ से। मंगली तरफ ले? MP, MP. MP. Are दादा, त तुमन कहाँ के हो? हम भिंभोरी के हैं। भिंभोरी? मंगली से। मंगली तीर के। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, मंगली से यहाँ कवर्धा में लेके आए हरे ये पुटपुरा। हाँ। पुटपुरा पीरी। तो ये देख सकते हो संगवारी हो, ये मन बहुत ही दूरिया से आए हरे। और ये देख सकते हो आप मन, ये जो है एखर साइज ला यहाँ पे ये, और ये जो है फूटे वाले संगवारी हो, एखर अंदर में ऐसे टाइप के रथे। और एला बहुत ही ज्यादा पसंद करथे अपन छत्तीसगढ़ में। यहाँ पे देख सकते हो भीड़ भी बने हुए हैं, जैसे कि ये तरफ देख सकते हो लेवइया आए हरे। और कैसे के चलत हे रेट हर? 300। 300 रुपये किलो मात्र। एकर तो भारी महंगा रेट हरे अंते, आप मन तो कमे में देत हो का? 300 दे रहे हैं ना। 300, बहुत बढ़िया। तो हमारे ये कवर्धा में एकर रेट है संगवारी हो, 300 रुपया किलो चलत हवे। आप मन देख सकते हो यहाँ पास। तो यहाँ पे आप मन देख सकते हो, एकर रेट तो बहुत कम लगात हे दादा मन हर, जबकि एकर रेट बहुत ज्यादा महंगा रथे। और यहाँ पे देख सकते हो, लेवाल भी बहुत झन आए हरे यहाँ पे। ये देख सकते हो, भीड़ भी बने हुए हैं पूरा। तो हमर कवर्धा में भी आ चुके संगवारी हो, ये देख सकते हो पुटपुरा पीरी, पुटपुरा, पुटपुरा पीरी। यहाँ पे देख सकते हो आप मन, ये मन मंगली तरफ से आए हुए हैं। और हमर कवर्धा के ये देख सकते हो, ये अभी हवय रमन मेडिकल के जस्ट सामने, नवीन बाजार के सामने में। यहाँ पे देख सकते हो आप मन भी अगर लेना रही संगवारी हो तो यहाँ पे आके आप मन नवीन बाजार के जस्ट सामने रमन मेडिकल के आगू में आके ये पुटपुरा पीरी ला ले सकते हो। जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे बहुत ही जबरदस्त सब्जी हरे संगवारी हो, साल में एक बार आथे। देख सकते हो पानी बादर के दिन में गरजे के बाद ही फुरथे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, बहुत ही ज्यादा यहाँ पे भीड़ बने हुए हैं नवीन बाजार में। और आप मन ला हमन दिखाए बर आज लेके आ रहे हैं संगवारी हो अपन नवीन बाजार में यही भिंभोरा पीरी। यहाँ पे देख सकते हो आप मन, जेकर 800 रुपये किलो हरे में। आगे भी आप मन ला दिखाएं संगवारी हो, जेन पुटपुरा पीरी बोलथे। तो यहाँ पे देख सकते हो, अभी हमर कवर्धा के बाजार में भी आ चुके हैं ये भिंभोरा पीरी, पुटपुरा पीरी। तो आप मन खाए हो कि नहीं, एक बार कमेंट करके जरूर बताहू। और कैसे लगथे एकर स्वाद ह, ओला भी बताना संगवारी हो कमेंट करके। तो देख सकते हो, ये हरे हमर नवीन बाजार में। तो संगवारी हो, देखे ना, हमन आ रहे ना आज नवीन बाजार, जहाँ पे लेके आ रहे हैं संगवारी हो आप मन ला ये दिखाए बर पुटपुरा पीरी और ये भिंभोरा पीरी, जेला साल में एक बार फुरथे संगवारी हो। और लोगन बहुत ज्यादा पसंद करथे और खास करके हमर छत्तीसगढ़ के मन तो जंगल में जा जाके लेके आथे संगवारी हो। जेन आज हमर कवर्धा के बाजार में आ चुके हैं, 800 रुपया किलो हरे संगवारी हो। आप मन ला भी लेना रही तो हमर कवर्धा के बाजार में आना और ये पीरी ला लेके जाना संगवारी हो। और वैसने आप मन ला नया नया वीडियो देखना रही, बढ़िया बढ़िया जानकारी प्राप्त करना रही तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आपसे हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।